सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। राम जन्मभूमि ट्रस्ट के पहिलका बैठक दिल्ली में आयोजित कयल गेल, जेकरा में 9 गो प्रस्ताव पास करल गेल। ट्रस्ट के अध्यक्ष महंत नृत्य गोपाल दास के बनावल गेल। मंदिर कहिया बनत तारीख तय न भेल। इंडिया गेट लॉन में आयोजित हुनर हाट में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अचानक से पहुंच गेलन। उ वहां बिहारी लिट्टी चोखा के साथे कुल्हड़ के चाय पैसा देके पीलन। वोटर कार्ड जल्दीए आधार से लिंक कर देवल जा सके है। आम आदमी पार्टी पंजाब में सदस्यता अभियान चला रहल है। पहले भाजपाई, अभी कांग्रेसी सिद्धू आप में शामिल हो सका था। 22वां कानून कमीशन के मंजूरी कैबिनेट से भेंटा गेलक है। छत्रपति शिवाजी के जयंती धूमधाम से मनावल गए। दिल्ली में नया थल सेना भवन बनावल जाए। बद्रीनाथ के पूरा इलाका अभियो बर्फ से ढकल है। बर्फ हटावे के काम जारी है। 1 अप्रैल से BS6 ईंधन के आपूर्ति कैल जा सके है। शाहीन बाग में वार्ताकार सभे आज भी शाहीन बाग के प्रदर्शनकारी सभे से बातचीत जारी रखता। कल भी वार्ताकार ओखनी से बातचीत कैलन हल, बाकी बात के कोई नतीजा न निकलल हल। भारत के 11 गो विश्वविद्यालय दुनिया के टॉप 100 विश्वविद्यालय में शामिल है। शिक्षा विभाग के बिहार शिक्षा परियोजना हड़ताली नियोजित शिक्षक के छोड़ के बाकी सभे लेल जनवरी फरवरी के वेतन के राशि जारी कर देलक है। दरोगा अभ्यर्थी सभे पर डाक बंगला चौराहा पर पुलिस कैलक लाठीचार्ज। अभ्यर्थी सभे परीक्षा रद्द करके सीबीआई से जांच करे के मांग कर रहलन है। बिहार के कृषि मंत्री डॉक्टर प्रेम कुमार कहलन है कि जनसंख्या नियंत्रण पर कोई न कोई कानून बने के चाहिए। जर्मनी के हनाऊ में गोलीबारी से 8 आदमी के मौत हो गया। इंग्लैंड में डेनी तूफान सभी लोग के परेशान कर रहा है। नदी में बाढ़ आयल है तो पानी भी तेज बरस रहा है। अमेरिका में 2 गो चार्टर विमान हवा में टकरा गए, जकरा में 4 आदमी के मौत हो गए। चीन के वुहान में फंसल पाकिस्तानी छात्र सभे के देश में न लावे पर इस्लामाबाद में लोग प्रदर्शन कैलन। बांके बाजार के सोंदाहा में विस्फोट करके स्कूल के बिल्डिंग माओवादी उड़ा दिलन। डीजीपी कैलन हवाई सर्वेक्षण। राजगीर से गया पहुंचलन जैन मुनि। गया जी के जैन समाज जैन मुनि सभे के स्वागत में कौनो कोर कसर न छोड़लन। नवादा में रोड जाम से निजात पावेले खुद नवादा के एसपी सड़क पर उतरलन। और अब कुछ खेल के समाचार। कल से होवे वाला भारत और न्यूजीलैंड के बीच पहिलका टेस्ट, ओकरा लेल ट्रॉफी के अनावरण दोनों कप्तान मिलके कैलन। भारतीय कप्तान कोहली कहलन कि अभी 3 साल तक क्रिकेट के कौनो फॉर्मेट से संन्यास लेवे या अलग होवे के बातें न है। उपेंद्र नाथ वर्मा फुटबॉल मैदान रोशनगंज में आयोजित शहीद पवन कुमार क्रिकेट टूर्नामेंट में Azad sporting club Sihuli Hindustani cricket club Kundil के 37 रन से हरा के ट्रॉफी पर कब्जा जमैलक। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम बड़ी गड़बड़ चल रहा है। दिन में गर्मी, रात के ठंडा। उन्हें बद्रीनाथ में बर्फबारी, उत्तर भारत के पहाड़ी पर बर्फबारी, तो मुंबई में तापमान 39 डिग्री। मौसम गड़बड़ा सका है। कल से आसमान में बदरी छा सका है और 25 फरवरी तक पानी बरसे के भी उम्मीद है। और चली चली एक बार फिर से अपने सभी के भूलेटन काका के राम राम।